ते निकल जा रे बाबू, हम तो नहीं कहीं करा। तो हेलो संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से व्लॉग में। तो ये देख सकत हो संगवारी हो, ये हरे ईंटा जेला हमन ह बनाए हन। तो आप मन ला दिखत होही, ये वाला ईंटा ला कीड़ा ह जो है खा दे हे, ठीक है। कीड़ा जो है एमा अंदर में घुस के ईंटा ल पूरा बिगाड़ दे हे, और जो ईंटा ल बिगाड़े हे वो कीड़ा ह एमा घुसरे हे संगवारी हो। तो ईंटा में जो कीड़ा घुसरे ओला हमन निकालथन। तो हमन ह लाहन एला, मैं एला लाहन, तो एला हम ह एमा ऐसे घुसेर के एला निकालबो, ठीक है। तो हमन का है, एक ईंटा ह 1 रुपया पड़थे और ये पके पुकाए के बाद 6 से 7 रुपया पड़थे एक ईंटा ह। त हमन मेहनत करे हन, त ये मेहनत करे हुए ईंटा ला संगवारी हो, ये कीड़ा ह बिगाड़े बर आहे। त ईंटा ला हमन बनाए हन संगवारी हो, त हमन मेहनत करे हन, तेला ये कीड़ा जो है बिगाड़त हे। त ये कीड़ा ला निकाल के मारबो एला जान से, ताकि अउ कोई ईंटा ला बिगाड़ा मत, ठीक है। अउ अगर एला अइसने छोड़ देबो, त है अउ पूरा बिगाड़ दी। त चलो, ज़्यादा देर ना करते हुए ये कीड़ा ला निकालथन। त वीडियो आप मन ला अच्छा लगी त लाइक और सब्सक्राइब जरूर कर दू, अउ अपन दोस्त यार मा शेयर भी कर दू। त चलो वीडियो ला शुरू करथन। ये अभी घुसरे हे अंदर में वो कीड़ा ह, अउ का कीड़ा कहिथे ओला मैं नहीं जानव, लेकिन अजीब टाइप के नाम बोलथे ओला, वो कीड़ा के नाम ला। त चलो निकालथन एला। एकदम अंदर में घुसरे हे, नहीं निकलत हे। हो सकथे हमला ईंटा टोरे मत लगे, लेकिन कोशिश करना है कि कीड़ा निकल जाए, ईंटा मत टूटे। ये तीरेच में है, ये कीड़ा जो है जिद्दी है। यहाँ नहीं निकलव, नहीं निकलव कहाथे संगवारी हो, तेला नहीं मार पीट के निकालथन। चलो जल्दी से, चल रे निपोर निकल। ओला एकदम कस के लकड़ी जो है संगवारी हो धर ले हे, ये दे कस के धर ले हे, नहीं निकलत अपन ह। अतना ठंडा में अंदर में घुसरे हे। नहीं निकलत त मत निकाल। नहीं निकलही ना। फेर निकलथे, फेर घुसर जाथे, फेर निकलथे, फेर घुसर जाथे। तेला अच्छा से सबक सिखा के ना निकाले लगही एला। निकल ना यार, निकल ना रे बाबू। ये निकलही अउ बहुत मारहूँ एला, ठीक है। काबर कि एहा एक ठन ईंटा नहीं, कई ठन ईंटा ल बर्बाद कर दिही। अउ अइसने अइसने कई ठन कीड़ा हवय, ओला मारबो, जो भी निकलही सब ला मारबो, ठीक है। काबर कि ईंटा के सवाल है, मेहनत के सवाल है, पैसा के सवाल है, अउ टाइम के सवाल है। निकल ना रे बाबू रे, एकदम कटकिटा के पकड़े हे नहीं। लगथे बड़े जन औजार के उपयोग करे लगही मोला। अगर ये कीड़ा ह नहीं निकलही ना, तेला अंदरे मार दूँ एला, ठीक है, नहीं निकलही त, लेकिन कोशिश करत हूँ कि जिंदा निकल जाए, तब तो बहुत अच्छा है। ते निकल जा रे बाबू, हम तो नहीं कहीं करा। ये देखा भाई हो, ये ह घुसरे हे अंदर में, और ये जोन है ना कीड़ा ह, ये ईंटा ल पूरा खराब कर दे। देख अंदर के जात ला पूरा, ये दे अंदर में घुसरे हे और पूरा ईंटा ल खराब कर दे हे। अब एला हम ह तो अइसने नहीं छोड़ सकन। त आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त लाइक और सब्सक्राइब कर दहू और शेयर भी कर दहू। त मिलथन दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, thanks for watching.